बताओ 10 बजे खान बात बोल समझी साहब से कि कहतरन कि हम घर से ही कॉल गइल बनी। ऐ साला 12 बज गइल अभी ले साला ना आइल सन का जने साला ने गांव में आवतर सता रोकत लइकवा से कह दी कि तोरा बहिनिया के देखे आवतर सन तो तनी नाश्ता पानी के व्यवस्था कर ली। सेवा पानी में कोनो कमी ना होके चाहिए। आ बड़ बुजुर्ग से तनी अच्छा से बतियावला ला तनी इज्जत से। झगड़ुआ रे साला ते के फिर साला सुत गइले है उठ है ना का बाबूजी देख तोरा बहनिया के आवत लो देख ठीक नाश्ता पानी में कोनो कमी ना होके चाहिए। आ तनी बड़ बुजुर्ग से इज्जत से बतियावला। हो बाबूजी तू जानते पर हम कितना तो अच्छो रही ना माने अच्छा होई। अच्छा ठीक बा जो तैयारी वारी होके आराम से जो मिठाई उठाई लिया करो अबे आई लो ठीक बा चल जो ये मर्दे केने घर में बाऊ साइकिल हकवाओ तो गाड़ फाड़ देला बड़ा ए साला ये न गौवा हो घरवा बुझात नहीं थे जाना तो हमर बाण नहीं को चलिए बड़ा देख चलो उतरा मर्दे घर तो देखले हइले नहीं तो इतना घर बाड़ी से केकरा घर जइबो चलो अपनो टाइम बर्बाद कइलो हमरो टाइम बर्बाद कर चलो मर्दे चलो ए चाचा हां एले भाई को लई केकरा से पूछा ना कोई बता दी अरे पूछो त ए बाबू है नहीं गो का बोलो हमने समधी साहब के घर में केने बा तारा समधी साहब के घर में लाड़े जानता भाग रे बहन चोदवा ये गांव के सब लड़का दोगला चोदे बाड़ा से मर्द हम दोगला चोद बनी कि तू बड़ा हो उनकर नाम बताओ तबे न उनकर घर बताए। ओ चाचा हां समधी साहब के नाम बताओ रोक पूछो तानी ये सरवा कौन है बरा फोन कइले बा। अरे समधी साहब हेलो हेलो हां समधी साहब कहां ले पहुंचनी। समधी साहब रहुआ गांव में भुला गल बेनी सन तनी अपन नाम बता दी। अच्छा नामवा मंगरू महतो केहू से पूछी ना आवे बता दिलो। मंगरू महतो ठीक बा मिठाइया ले ले आए मार तोरी बहन के राके मिठाइया के बेरा फोने साला काट दलो। ए बाबू मंगरू महतो के घरे जाए के बा। अच्छा मंगरू महतो के घरे जाए हां ओ सरवा के घर उधर का बा भाग रे बहन चोदवा बड़ी उनकर गांव में इज्जत प्रतिष्ठा बा चलो ऐसा ने घर ले लो लड़का के शादी करी चल तरी हो जानू तो छुछरई ना करल जाला चुपचाप बैठल जाला। अच्छा अंडा सिखावे बच्चा के चेव बो ते साला साइकिल लगा चल चलो हो तो समधी साहब बैठल बानी ये साला तोर समधी साहब ना हुवन ससुर लगी हन। अच्छा ऊ है चलो चलो चल साला कहां रह गेलो सुन अभी ले ना आइलो सुन समधी जी प्रणाम प्रणाम बैठी प्रणाम समधी साहब रे साला तोर समधी साहब ना लगियन रे तोर ससुर लगियन कबर तोरा के समझाई ए ससुर चाहे भसुर प्रणाम ए बाबू खड़ा काहे बानी बैठी उतर के बड़े चुतर धके तब समझी साहब रास्ता में कोनो आवे में दिक्कत परेशानी ना भइला ना महाराज कोनो दिक्कत परेशानी ना भइल जानतानी दिक्कत तो कोनो चीज के ना भइल मगर माने के पड़ी रउरा गांव में रउरा बहुत इज्जत प्रतिष्ठा बा अरे वो महाराज सब सुरे इज्जत बना के रखले बानी तब नु बाटे बरा। अरे महाराज जानतनी हमारा गांव में छोट लड़का से लेके आ बड़ सियान आदमी तक ले हमार नाम पूछे नु त हमार नाम केहू ना धरेला दबदबा बाटे गांव में सब इज्जत नु बना के रखले बानी तब नु बा। अच्छा उ तोरा कितना इज्जत बा तो हमनी के तो देखबे कनी है जी तब चाचा हां कहां यहां के बुलाई अपने लड़की के देख लियो जाओ तबे नु बात विचार आगे बढ़ी। हां तब यार जी लड़की को बोला ही देख लियो जाओ तब ओकरा बाद से आगे बात होई। अरे महाराज इतना हवड़ाइल काहे बानी आइल बानी लो तो आपसे में बात विचार कर ले के ओकरा बाद हम नाश्ता मंगाए तनी नाश्ता पानी हो जाओ ओकरा बाद हम लड़की के आराम से बुलाए लोग देख लेम जा आ चाची पूछे कोई ताची पूछ लेम जा अब ठीक बा ना। हां ठीक बा बाबू ए बाबू सुनते रे नाश्ता लियाओ यार जी आइल बानी लो नाश्ता पानी कराओ। ए मंगाई महाराज भूख लागल बा मंगाई जल्दी नाश्ता लेके आओ भूख लागल बा यहाँ लोग के। ए यार जी रहे दी काय के जरूरत बा रहे दी ना। अरे महाराज रोगो चुपी नाश्ता आवे दी। ए महाराज रहे दी ठीक बा। ए बाबू रहे दे यार जी लोग के खा के गांड मोटा गइल बाटे। जा हो चाचा सर घर से तो खा के लंड नहीं किया में जो नाश्ता होता तो भगा दे ये साला चुप ना रे चुप साला इज्जत ले जे बेकार है चल तोरा को होटल में छोला समोसा खिला देता नी। अच्छा ठीक बा चुपचाप रहिए ठीक बा बाबू कुछ कहते लोग का महाराज ना महाराज कुछ नहीं जा कहत कहे कोई तो महाराज खुल के कहे हम लोग अपने आदमी बानी ना कोनो विशेष बात नहीं के। हाँ अच्छा ठीक बा तो जन पूछक बा
हमारे भाई के बारे में तो पूछ ली चाचा से, बताइए दियो चाचा। बताई लइका का करेलन? लइका तो पढ़े में गांव भर में तेज बा, मैट्रिक फेल बा। ए महाराज बड़ा घमंड बार हुआ लगे, लइका मैट्रिक फेल बाटे आ नौकरी लगे वाला बा। अरे महाराज हमारा कहला के मतलब बानू इंटर फेल बा, ठीक बा, ओकरा नौकरी लागे वाला बा सरकारी, वो चपरासी के। अच्छा सरकारी नौकरी लगे वाला बा। हाँ वो चपरासी के। अच्छा ए महाराज जानता नहीं, बगले में स्कूलिए बा हमनी के, हाई स्कूल हवे, ओई में उनको नौकरी लागे वाला बा। कोनो दिक्कत हो नहीं रहा लड़की के तो तुरंत चलिए घर लगे बा, तो कोनो बात के तो डरे नहीं के, कोनो दिक्कते नहीं के। हाँ तो उ तो और ही अच्छा के बात बाटे। अच्छा ठीक बा। अच्छा चाचा हाँ पूछ लियो ले अभी कि लड़की कितना ले पढ़ले बाड़ी, बताई जी। जानता नहीं, हाँ हमरो लड़की 10वां फेल हिय, और साल पेपर लीक हो गई तो सोचनी कि का दोबारा हम पढ़ाई, पैसा बर्बाद होई। आ बड़ लड़की भी आ, बाहर भेजलो तो दिक्कत बाटे ना। हाँ ई सब बात ठीक बा। चाचा हाँ का कहत लड़की 10वां फेल भी है, बोलो। अरे लइकवा तो हमार केतनो बात हीरा नु बा, हीरा। है तो हमार लड़के हीरा नहीं खे, रौरा घर में जाई तो पूरा जोर कर दी। हाँ सही बात बा। ठीक बा ठीक बा ठीक बा। अरे महाराज रो लोग विश्वास नहीं के तो वो लोग कहलो हम अपना बेटी के बुला देतनी। ए महाराज ठीक बा बे। आरो किलो बुलाओ तनी झगरुआ, ए झगरुआ। ए महाराज कहत नहीं अपने बेटी के बुलाओ तनी, लड़का के नाम था के बुलाओ तनी, लड़का के नाम धइले बनी का? अरे महाराज हम अपना लड़का को बुला तनी नु कि अपना दीदी के भेज दे और वो लोग देखे खातिर। अच्छा ठीक बा बुलाई। हीरो लागत तनी किनारे। अरे साला है ना हल्दी। हाँ बाप जी। का बाप जी? रे साला मेहमान लोग के सामने है ना बोल रहा। का बाप जी? मेहमान लोग आइल बढ़ लो, प्रणाम वनाम कर ले। प्रणाम प्रणाम प्रणाम। खुशी रह खुशी रह। तुमको लौड़ा प्रणाम किए हैं। ले साला तुमसे हम उम्र में बड़ा है इसीलिए तुमको आशीर्वाद दिए हैं। हमसे लौड़ा बड़ा है आप, हम बोनल बाप के बिगड़ल बेटा है। चलो फरियाली चल बे। चल साला चल। और ये चल। ए महाराज, ए महाराज छोड़ी लो महाराज, जो दीदिया के भेज पहले जो। अरे जानो तनी इतनी पागल हटे, एक गोरखपुर से हम दवाई चलावे नहीं, अभी ले साला ठीक नहीं के भाई, मतलब तन ठीक हो गइल बाटे, आज पूरा तरीका से ठीक नहीं के भाई। अच्छा ठीक बा, पर हमारा ये सब हाथों ना लागे। अरे हम समझा देम करा के रुआ खिसियाई मत। तो गोरखपुर से दवाई चलता ना तो गोपालगंज से लगी चले दवाई। अरे महाराज खिसियाई मत, हम ओकरा के समझा दे। समझा दे। ए भेज ओकरा के हल्दी भेज। खुशी रहो जी प्रणाम। ए साला भौजी ना लिए ए मर दे भौजी जे प्रणाम ना करम का रे साला ओइ से दैया पर चढ़ जेबे का रे। ए महाराज का पूछे तो पूछ ली लो। अब पूछो तनी ए बनी का नाम हो? पारू। कौन पढ़ले बड़ू? 10वां फेल। अच्छा बाप के का नाम हो? मगरू में होते सब काम कर लेलू? हाँ सब जूजी बना ले। ए महाराज सब जूजी का हो? अरे हमनी यहाँ सब्जी के सब जूजी कहला। अच्छा अबरी नु 76 गुण बा। ए महाराज 76 गुण का होला जी? अरे महाराज घर बर्तन झाड़ू पोछा सब कर ले ले। अच्छा ई तुम्हारा साफ साफ कहीं ना कहे के 76 गुण कनियो तो हमके फेरम पर गनी है। फेरम पर गनी सही 76 गुण का। अच्छा चाचा ठीक बा तब भेज तब लड़की पसंद बा। हाँ पसंद बाड़ी चाचा हाँ तब तो लड़की तो ठीक बोल भी है। हाँ ठीक है। 76 गुण ओकरा में बोल ही बावे। हाँ, हाँ। आ सब ओकरा बारे में डिटेल पूछिए ले लो। हाँ, ठीक बा लड़की पसंद भी है नु? हाँ पसंद भी है। कहे कर लई है कि भईवा लगा फोन लगई तो आ वीडियो कॉल दिखा दे तो लड़की कैसन भी है। ठीक बा रे साला ओकरा लगे काहे फोन लगा कहीं रे? ए मत तू सटिया गेल बड़ा का हो? रे साला हम दूगो घर बनवैनी, एगो भैंसी किननी, आ ओकर कोनो नौकरिये नहीं के भइल, त आगे के बा? ए मर दे आगे तू ही बड़ा तो बैक मर दे तो ये बात भाई बताई दूगो हम घर बनवैनी, एगो भैंसी किन देले बानी, आ ओकर नौकरिये नहीं के भइल, तो ओइमे आगे के बा? जी जी रहुए बानी। हम ही बानी। हम ही नु करे हम शादी का? अरे मतलब अपने बेटी के हमरे के दे दी। बाबू रे लाठी गाली सारा सुन का मार के कपाट फाटी। भागो चाचा भागो तो साथ साथ तोर का फाटी हमरो भागी भागो भागो। इस सर्वसम के चक्कर में हमरो घाव लगे। आओ लो साले लो, आओ लो मार के दालो गांठ फाट दी। इस साला पूरा अपन शादी करे आलो कि अपना लड़का के साला एकर बुढ़ाड़ी में जवानी चढ़ल बा साला के।
हमार 1200 यार वीडियो चालू बा। हेलो गाइस, तो गाइस आप लोग ये वीडियो कैसा लगा? वीडियो अच्छा लगा तो वीडियो को लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए और एक प्यारा सा कमेंट करके बताइए इस वीडियो का पार्ट कौन सा अच्छा लगा। तो गाइस न्यू ईयर का वीडियो बहुत जल्द आ रहा है, वीडियो शूट हो गया, कंप्लीट भी हो गया है, बस वेट कीजिए, वो भी वीडियो बहुत जल्द आ रहा है। और गाइस आप लोग यह वीडियो सिर्फ हंसने और हंसाने के लिए बनाया गया था, तो कोई भी भाई दिल पे ना ले, वीडियो सिर्फ इंटरटेनमेंट के लिए बनाते हैं, हम लोग हंसिए और भूल जाइए क्या जी। हाँ सही बात। बस इतना ही कहना चाहेंगे। अगर आप लोग हम लोग को इंस्टाग्राम पे या फेसबुक पे फॉलो नहीं किए हैं तो डिस्क्रिप्शन में लिंक है, जाइए वहाँ पे क्लिक कीजिए और फॉलो कीजिए। अच्छे अच्छे ब्लॉग डालते हैं, मिलते हैं बहुत जल्द एक और धमाकेदार वीडियो के साथ। लव यू ऑल। और ये लोकेशन आप लोग को कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा, ठीक है। मिलते हैं न्यू वीडियो के साथ। लव यू, बाय बाय।